अॼु जे दौर में मोबाइल सभ खां अहम ज़रूरत बणिजी वई आहे मोबाइल जे हाकारी इस्तेमालु खे ॾिसिजे त शायदि ई का एजाद हूंदी जेका मोबाइल जेतिरियूं सहूलियतूं ॾेई सघी हुजे पर पोइ बि मोबाइल फ़ोन पंहिंजे इस्तेमालु कंदड़नि लाइ कुझु ॻाल्हियुनि में मथे जो सूरु ज़रूरु बणबी आहे जिन मां सभ खां अहिम ॻाल्हि हुन जी चार्जिंग आहे हूअ त चार्जिंग हिकु सवलो कमु आहे पर जेकॾहिं उहो न कजे त मोबाइल हुजण जो को फ़ाइदो नाहे पहुचंदो इहो ई सबबु आहे जो मुख़्तलिफ़ मोबाइल कंपनियूं ॿियनि फीचर्स सां गॾु मोबाइल जी ताक़तवर एतिरो पर मुख़्तलिफ़ कंपनियूं मोबाइल चार्ज ते थोरो वक़्तु ॾियण लाइ नवां नवांजे तयार कंदियूं रहंदियूं आहिनि अहिड़े ई हवाले सां नाटिंग जे साइंसदाननि मोबाइल खे चार्ज करण लाइ हिकु अनोखो कपड़ो तयार करे वरितो आहे ट्रेंट यूनिवर्सिटी जे माहिरनि हिन कपड़े ते ॿारहं सौ अहिड़ा नंढा नंढा फोटू ऐं सोलर पेनल

जहिड़ो ई नज़र ईंदो ऐं उन खे मछीन में धोई बे सकजे थो ऐं ख़ुद कपडा पहिरण वारो माण्हू बि उन्हनि जी सुञाणप नथो करे सघे